धन्यवाद मैडम, आज ते नहीं आ रहिते त साले चोरहा मन मोला थुथर डारतिन। अब धन्यवाद के कोनो बात नहीं है। वैसे मोला तोरे मन जैसे इंसान के तलाश रहिथे। मतलब? मतलब जेखर घर दुआर नहीं रहे, खाए पिए बर तरसत रहिथे, लावारिस रहिथे। हाँ, अइसन कंडीशन तो है फिलहाल मोर, पर तोला मोर जैसे इंसान के तलाश काबर रहिथे? मैं तोला 5 लाख रुपए दिलवा सकत हूँ। 5 लाख दिलवा सकत हस? कैसे? देख, मैं कमीशन म हॉस्पिटल मन ला किडनी बेचे के काम करथों। तै मोला अपन किडनी बेच दे। ए ददा रे, किडनी? मैं अपन किडनी बेच देहां तो मैं कैसे जिंदा रहिहां? टेंशन झन ले, इंसान के पास दो किडनी रहथे और इंसान हा एक किडनी म भी जिंदा रह सकत हे। नहीं, नहीं माता राम, मोला अपन किडनी नहीं बेचना हवय। तै मोर एहसान के बदला अइसने चुकाबे का? मैं तोर जान बचाए रहेंव ना। ये माता राम ह तो खतरनाक निकलिस। नहीं, नहीं माता जी, मैं अपन किडनी नहीं बेच सकंव। नहीं, अरे, अरे रुक तो, मैं तोला 6 लाख रुपया दिला सकत हूँ। जमाना तो बहुत खराब निकलिस। एकर ले अच्छा तो मोर घर अउ मोर फलानिन हवय।